देख ल्यो, बाट तो है भातिया की, अर आवे भिखारी चाले। ओ चाचा, म्हारे कोनी कुछ लेण देण है, अपना राह नाप ले, चल। माई की बेटी, मैं अड़ै कुछ लेण ना आया, मैं तो देण आया हूँ, ऊपर आले नै भेज्या हूँ। के देवेगा बाबा? दुआ अक बददुआ, अक यो खाली कट्टा। भगवान धन दौलत में बरकत दे, इस घर में सुख शांति बणावे, तेरे दुख हरे। मेरा आशीर्वाद दे दिया है माई की बेटी, जा। मेरे बिना जम्मा जी कोनी लागता के? बाथरूम के आगे भी आली। हाँ, कर लो मजाक। यो कोई मजाक करण का टाइम है के? क्यों, मजाक करण के हो गया? थारी तो जरा सी लागे कहण में, वो तो मेरे दिल ने पूछ के देखो के हो गया। दिल ने? के बात, छेद है के तेरे दिल में? ऑपरेशन करवाना पड़ेगा के? सारी हाण ना ये मजाक मत करया करो, ठीक है? थम तो चले जाओगे इब, मेरा तो क्यूकरे भी जी कोनी लागता। आओ जब तो इतनी राजी होई रहूं अर जल्दी ये महीना लिकड़ जाए, बेरा भी कोनी लागता। तो जाण ने के मैं जिंदगी भर खातर जाऊं? 3 महीना की बात सै, फेर आ ल्यूंगा अड़े। मेरे तै पूछ के देखो, 3 महीने मेरे खातर तो 3 साल के बराबर लिकड़े हैं। ठीक कहे, तन्ने बेरा है, प्यार तो तू करे है, मैं तो पत्थर का बण रहा हूँ, बॉर्डर पे ही बंदूक ले खड़ा रहूँ। तेरे धोरे कम तै कम माँ तो है, अर मेरे धोरे सिर्फ माटी, उत्तो घर आली भी माटी। 1 सेकंड का कोनी बेरा, जीवांगे के मरांगे, सुख दुख सब किमे उड़े। मैं सारी समझूं, अर माँ अपणी जगह है, थम अपणी जगह हो। इब सारी बात तो माँ तै भी ना बतलाई जाती, अर आधी हाण तो थम मेरे फोन भी ना ठाते, उड़े जाके तो इतने बिजी रहो। तो काम रह गया, सरकारी काम है, किस तरह नाट सकूँ हूँ? चौगरदे निगाह रखनी पड़। मैं बताऊँ के, तू चिंता ना करे। छोड़ दो ना यार नौकरी नाकरी, आड़े कर ल्यो। छोड़ देंदा अगर नौकरी होंदी तो। यो जुनून है। पूरे 2 साल मेहनत करी थी आर्मी में लागण की। आज ताईं चोटां के निशान पैरां पे लिए बैठा हूँ। जब उन्हें देखूँ ना तो खुशी हो है, ना कि दर्द। तो श्याणा, थम भी अपणी जगह ठीक हो, पर थम जब जाओ ना, मेरा भीतरला कती ना मानता अक थमने मेरे तै दूर भेज दूँ। तू चिंता ना करे, इब काल फाइल लगा के देखूंगा। जै क्वार्टर मिल गया ना तो मेरी रानी ने उड़े ले जाऊंगा। ए ले, बस प्यार के दो शब्द बोल दिए अर मैं पिघल गई। यो ए काम आवे थमने, हर बार जाओ जब नुए कह के जाओ हो। ठीक सै, साइड दे रोटी बना दे, मोहित आंदा होगा, ट्रेन का टाइम लिकड़न ने रहा। ठीक है, हो लो इतने थम तैयार, मैं बना दूँ। आजा। माँ, आपां ने इसा भी के बुरा कर राख्या राम का, जो अपणे पाछे पड़ रह्या है? के हो गया बेटी, तू उदास क्यां तै होगी? माँ, मेरे हाण की जितनी भी छोरी है ना, सारी स्कूल में जावे हैं, अपने छोटे तै लेके सारे बड्डे शौक पूरे करे हैं। अर एक मैं हूँ, सवेरे उठूँ तो काम दिखे है, रात ने सोऊँ तो काम दिखे है। बेटी, उदास नहीं होया करे, न्यू कहा करे, भगवान जिसकी गेल लाग रहा हो, इंसान भी उससे गेल लाग्या करे। अर रही दुख की बात, ये तो ढलदी फिरदी छाया है। आज दुख है, काल ने सुख भी आओगा। तो माँ, भगवान भी के सारे इम्तिहान अपने ही लेवेगा? फिर अपने हाथ में के है? उसकी मर्जी के खिलाफ हम तो ना जा सकते ना। माँ, तन्ने कितने साल हो गए मेरे तै न्यू समझाते समझाते, पर आज तक मन्ने तो वे सुख के दिन देखे ना है। आ जाएंगे बेटी, उम्मीद ना छोड़े। भगवान न्यू कहा करे, जो करे अच्छे खातर करया करे। इब जो म्हारी गेल होण लाग रहा है, उसमें भी म्हारा कुछ भला ही है। जे माँ यो ही भला होवे है ना, तो इसा भला मैं कोनी चाहती। ए बावली, मैं तन्ने न्यू समझाणा चाहूँ हूँ, जिस भगवान की दया तै हमने दो टाइम की रोटी सुख तै मिल रही है, उसके खिलाफ होके तू के साबित करना चाहवे है? माँ, जिस दिन तै बाबू गया है ना, बस तन्ने मेरे तै न्यू ही समझाई है, सब सही हो जाएगा, सुख के दिन आ जाएंगे। न्यू बता, आपां हाथ पैर ना ही मारांगे तो किस तरह आ जाएगा सुख? क्यूकर अच्छे दिन आ जाएंगे? बेटी, न्यू कहा करे, सब्र हर चीज का बाप है। तू थोड़ा सब्र रख, सब किमे ठीक हो जाएगा। ठीक है माँ, मैं बर्तन धो दूँ। ठीक है, जा। ताई, ये बंद हो गया। ले, मैं तन्ने पासवर्ड ही बता दूंगी, इब खोलूंगी। के पासवर्ड बता देगी? तेरे तै कितनी बार कह रखी है, इसके धोरै ना आया करे, समझ में कोनी आती? मारे क्यों है छोरी के तमन्ना? चली जा आड़े तै, देख ना जाइए दोबारा फोन के साथ। अर तू अपनी तो बिगाड़ ही रखी है, मेरी ने भी बिगाड़ेगी के इबे? तमन्ना, तन्ने जो कहनी मेरे ती कह ले, बालक पे छो क्यां तै तारया? तेरे तै कहंदी ने 7 साल होगी, आज तक तो समझ में आई ना। मन्ने ना लागता तेरे समझ में भी किमे आवेगी। तमन्ना, समझण की जरूरत तो तन्ने है, तेरे तो भाई है, खसम है, सब किमे है। मन्ने देख ने, मेरा साथ देना चाहिए तमने इस टाइम पे। क्यों? गलती तेरी है, निर्भाग तू है, करम तेरे फुटेड़े हैं, तो हम क्यों भुगतां? अर तेरी नजर मेरा भाई अर आदमी पे है, के बात है? उन्हां ने भी खावेगी के, ज्यूकर तेरे खागी? तमन्ना, इतना गलत तो ना सोचे, इतनी बुरी तो कोन्या मैं। इतनी बुरी है तू। अरे तेरी नजर मेरी छोरी पे है, उसने और खा के मानेगी। यो तो मेरा बखत बुरा चाल रहा है, ज्यां तै तमने मैं बुरी लागू हूँ। तेरा बखत किसने बुरा बताया, बता? कोई भिखारी आवे, वो तेरा यार, कोई बाहर का आ जा, उसने तू बिठा ले। तू क्यां में माड़ी है ये, क्यां में बुरा हो गया? तमन्ना, कुछ तो सोच ले बोलण तै पहले, के बोले है? हाँ सोची, भतेरी सोची। सही है, एकली लुगाई, इब आदमी तो टोहवेगी, खुद का तो सै कोन्या। अर मैं तो नू कहूँ हूँ, गेल्या गेल्या अपनी छोरी का भी टोह ले यार। इतना गुड़ गिल्ला कोनी जितना तू समझ रही है। ठीक कह है, इस बात का जवाब तन्ने उस दिन दूंगी जिस दिन तेरी बेटी जवान होगी। जबान संभाल के बात करे, मेरी छोरी के बारे में किम्मे ना सोच लिए। अर तू के सोचे है, ये सब देखण खातर तन्ने अड़े ही रहण दूंगी? 2 मिनट लागेगी घर तै बाहर निकालती आणी। अच्छा। हाँ। तेरी बेटी तो तेरी, अर मेरी बेटी वा ऊपर तै पढ़ रही है। मन्ने ना बेरा कित तै पढ़ रही है, कित तै ना। अर आगे तो सारा काम तू ए करेगी। इब तक तो बहुत भलाई कर रही थी, मखा ले कोई बात ना, कोई बात ना। इब टूक खाणे हैं ना दोनों माँ बेटियां ने, तो म्हारा हिसाब तै चालना पड़ेगा। आगी ना समझ में? ना फिर घर तै काढती आणी बार ना लगाऊंगी, फिर इस छोरी ने, जवान ने कित लेके जागी तू? या ही मजबूरी मार रही है तमन्ना, जो आड़ै पड़ी हूँ मैं थारे पैरां में, ना तो 1 मिनट में जवाब मन्ने भी देणा आवे है। अच्छा, तू मन्ने जवाब देवेगी? बोलिए एक बार, बोले। मैं किमे ना कहती, जा अपना काम कर ले। काम तो तू करेगी, तावली से लेकर लाकड़ी आ जा, बर्तन भी पड़े हैं सारे। के बात जीजी, जब देखो जब इन दो ढोबरियां ने लेके बैठ जाए। वे डांगर घाम में मरण लाग रहे थे, मैं बांध के आई उनने। इब जब मैं घेर में तै आई, जब तो छां थी उड़ै। फिर छां थी तो घाम कोनी आवे सारा दिन? एक बार सुबेरे जाके ना हाथ पल्ला हिला के नू सोच लो कि मेरे तै फालतू का मेरी कोई है कोनी। इसी बात कोन्या श्वेता, बस इब ये बर्तन धो के मैं जाऊँ ही थी। रहण दो, सारा बेरा जिसे जाओ थे, इब बर्तन धो के ना अर पड़ जाओ अर एसी नीचे, जणु तो थारे बाप ने लगवा रखे वा एसी। श्वेता, मैं तो कदे उस कमरे में बड़ के भी ना देखती। ना, थम के कदे देखो हो? थम तो ना सारा दिन घाम में बैठे रहो हो, अर थारे तै 70 बार कह राखी है, मन्ने भी अर तमन्ना जीजी ने भी, अक डांगरां का कर लिया करो, घर का तो हम आप कर लेंगे, थारे तै यो डांगरां का ए ना होता। मैं तो डांगरां का भी करूँ हूँ अर घर का भी करूँ हूँ। वो तो बेरा है, वे डांगर है ना, जद मर जांगे ना घाम में अर भूखे तसाए, जद याद आओगी थारे, अक हाँ, डांगर भी बांधणे थे। ए ना, घर का भी कोनी करना, आपे करेगी या, बहुत दोष दिखावे है, जबान लड़ावे है। हाँ तो जीजी, घर का भी कौन सा काम करे या? चार ढोबरे धर के बैठ जा तो उसमें के घर का काम हो गया? न्यू तो ना कहवे, चाहे तमन्ना पे पूछ ले, मैं भी घेर में तै आई थी। फेर घेर में थी तो इसका मतलब तू काम करे ही सारा? डांगर ढोर का सारा मैं ही तो करके आई हूँ। मशीन है तू तो बेबे, इंसान कोन्या या। या तो एक बार शकल देखण जा रहा डांगरां की, अर अपनी शकल दिखाण जाया करो ना। मेरी बात सुन ले, बतेरे दिन हो गए आराम तै समझांदी आणी, के तो मान जा, नहीं तेरी जबान अर तेरे दांदरे दोनों तोड़ने जाणा। हाँ। ठीक है, घेटी में एक गूठा दे दे ना, छूटेगा पीछे। मेरी बात सुन, अर माँ बेटियां ने दोनों हाथां ले ले, नू कोन माने ये। तमन्ना, उस छोरी ने के बिगाड़ा है? अरे घर का काम कोनी आंदा उसने एक भी। अर छोरी ने यो बिगाड़ दिया अक उन्ने तेरे पेट तै जन्म ले लिया, दोनों माँ बेटी मनहूस। या गलती उसकी तो सारे म्ह बड्डी, ना तेरा आगे पाछे कुछ अर ना उसका कुछ। गए बीते खानदान की। आ जा नै, क्यों माथा खराब करे? धो ले नै। अरे इन्नै धो कै ना उड़ै चली जे प्लाट में, अर गेल्यां ले जा तेरी उस पुतरी नै, आड़ै बिठा के उसकी आरती ना तारां हम। काम करवा के भी नाटो हो तुम तो, पर कोई बात कोनी, मेरे कर्मां में जो लिख्या है वो तो भुगतना ही पड़ेगा। भुगतण लाग रही, और के भुगतेगी? इस तै फालतू के भुगतेगी, या हमनै भुगतवावैगी। कर ले इब काम नै, इकी गेल तो माथा मारना बेकार। आ जा जीजी। अर बर्तनां के गेल बात ना करण लाग जिए, धोणे हैं ये। अर सुण, पपोळ्या ना कर, साबण लाग्या देख्या था मन्नै, जै इबकै गंदे पागे ना, तो तेरी शकल का साबण लगा के मैं सारा मैल तार दूंगी। ठीक सै। आशीर्वाद माई की बेटी। माई, कुछ खाण नै मिल जा तो। माई, पाणी प्या दे पहले तो, बहुत गर्मी हो रही है। ल्याऊं। ल्या दे बेटा। तेरा सुहाग बण्या रह बेटी, कमे खाण का टुकड़ा हो तो ल्या दे, भूख लाग रही है। सुहाग तो बाबा भगवान नै ही कोनी सुहाया। कोई ना, मैं रोटी ल्याऊं आप खातर। के बात है बेटा, माड़ा मन ना करे। हो ऊपर आला, अगर वो किसे नै दुख भी देवै सै ना, तो उसके पाछै भी खुशी छुपी हुई हो सै। हिम्मत ना हारे बेटी, सब सही करेगा, वो ही सही करेगा। और किसे तै उम्मीद भी ना करिए बेटी। और किस तै उम्मीद करूंगी बाबा, एक भगवान तै उम्मीद है, बस उस आस में जी रही हूँ। ना तो कई बार इसा भी टाइम आवे है, अक कोई कदम उठा लूं अर आत्महत्या कर लूं। हे बावली बेटी, ना, इसी बात दिमाग में भी ना लीजिए कदे भी। जाण आला तो चल्या जा सै, कष्ट किसनै हो सै, उसके पाछै बचै सै उननै। अर तू तो खुद भुगत भोगी सै, तू चली जाएगी तो सोच, तेरे पाछै कितनां की जिंदगी सै, वे क्यूकर काटेंगे? कोई कोनी बाबा, बस एक बेटी है, उस्से के मारे जिंदगी तै लड़न लाग रही हूँ। बस तो, ए तन्नै तो जीण खातर बहुत बड़ा सहारा दिखण लाग रह्या है। इंसान खुद खातर कोन्या जीता, इंसान तो दूसरे खातर अपनी जिंदगी न्यौछावर करे। अरे ओ महाराज जी, यू अपना ज्ञान किते और बांट ले, चलता फिरता नजर आवे ना। बेटा, घर के द्वार पर कोई भी जीव आ जा ना, उसनै भूखा प्यासा नहीं टाया करे। जिसा बणे दे दे उसनै। अर जै थारी ना हिम्मत सै बेटा, तो प्यार तै कह द्यो। गरीब आदमी का तो प्यार तै भी पेट भर ज्या है। अगला घर देखांगे, भगवान नै जड़ै लिख राख्या दाणा पाणी, थोड़ा देवेगा। एक बात बताऊं, जितना भोला बणन लाग रह्या ना, उतना दिखता कोनी तू। ठीक सै, दिन में तो तामे करो भूखे के भिखारी की एक्टिंग, अर रात नै तामे लागो खेलो डंगरां नै। मेरी बात सुण ले, गाम में हो रही है चोरी तीन चार, अर तेरे पाछा छिदणी हाण को लागेगी। खड़े हो ले उड़ै तै। बेटा। ये तो दो रोटी और पाणी ए मांगै हैं। और रोटी ए मांगैं, देण आले कौन से टूम मांगैं हैं? जब वो सीधी न्यू कह द्या मन्नै यो फलाणा सौदा चाहिए, कौन देगा? बेटा, सब नै एक नजर तै नहीं देख्या करै, वो ऊपर आला देखै सै सब नै, कौन किसके गैल किसा व्यवहार कर रह्या सै। अरे बेटा, मेरी तो चाल जाएगी, लेकिन कदे इसा नहीं हो अक तू इस जोश जोश में किसे सिद्ध संत नै उल्टा सीधा बोल ज्या और उसकी आत्मा तै जो श्राप लिकड़ेगा ना, वो तन्नै बहुत सेधैगा। तो सोच समझ के बोलिए बेटा। जाऊँ हूँ, आगले घर खा लूँगा दो टूक। इस कट्टा में किमे घाल भी रहा, खाली ले हांडै है? इसमें तो बेटा ऊपर आला ए घालैगा जो कुछ घालणा है, तेरी मेरी के औकात सै? ये तू जावै अक बांगड़ ल्याऊं काढ़ के? खुश रहो बेटा, खुश रहो। डट जा इंद्र भगवान है, खुश रहो, खुश है। इसा आशीर्वाद देणिया होंदा, खुद ए खुश रह ले तू। अरे एक तन्नै भाभी किमे काम तो सै कोनी, नए नए यार बनाण की टाम रह 24 घंटे, काम में ध्यान दे लिया करे। देवर, जै इसतै दो रोटी बासी दे द्यां रे, तो अपणी के बुखारी में घाटा आवै था? तन्नै जाण कोनी ऊंच नीच की, अर ना बाहर आला माणस की, या बुखारी ए कोनी पावैगी तड़कै नै। तन्नै खाए के ना अर लोट मारणी सीखी है। काला बळे ज्यूं मैं कमाऊं खेत में, मन्नै बेरा गर्मी के चीज हो है, अर यो नाज किस तरह आण लाग रहा है। खेत में चाल्या कर अर उड़ै काम करया कर दिन रात, फेर तन्नै कदर होगी इसकी, इतना कोनी होवै। उड़ै जब लागेंगे जेठ की दोपहरी के थपेड़े, एडी चोटी तै आवैगा तेरा पसीना, बां बां करदी आवैगी घर तै। न्यू कह्या करै, बेरा ना किस रूप में भगवान बारणा आगै आ जा, उसनै भूखा ना घाल्या करै। बात बताऊं के? सतयुग में मत ना जावै, कलयुग सै यो। भगवान नै इतनी जरूरत कोनी अक यो भिखारी का भेष में आवैगा। मंदिरां में बैठ्या हो तो आराम तै, अर जे मानना है तो आड़ै घरां भी सै, लेकिन तेरे मन में या बात तो सै ए कोनी। तन्नै मजा आवै है और किम्मे कोनी। 24 घंटे बस इतनी तो सुणन का मतलब हो रहा है, भेजा में तो किमे बात जांदी कोनी। अक किमे अमल भी कर लिया, माँ बेटी सर पर बैठी हैं जमा। परेशान हो गया भाई, एड्रेस ए कोनी पा रहा। Excuse me. हाँ जी। आप इसे गाम के हो जी? हाँ। वो एक मेरा दोस्त का घर है जी आड़ै, उसका पापा नाम रामफल है, आपनै पता है के? वे तो जी शायद इबे उरे रहते ही कोनी। मेरी परसों तो बात हुई थी जी उनतै, वो बोले गांव में आवांगे हम ही। अच्छा, आगे के? बताओ तो नुए है जी। तो आप है ना, उरे तै एक काम करियो, सीधी गली में जाइयो, जो चौथा लेफ्ट आवे ना, वो ले लियो। और आगे जाके ना पूछ लियो किसे ने, क्योंकि मैं इब बताऊंगी तो तुम भूल जाओगे। ना जी, इसा भुलक्कड़ कोनी मैं, आप नुए समझ रहे हो ना। ना, उनका घर ना भीतर नै जाके है, तो याद कम में रहेगा। नू तो जी मैं पहले भी दो बार आ लिया, बस थोड़ी सी हिंट की जरूरत थी, वो आपने बता दी। कोई ना, ठीक है जी। मेरा जी तो इसा करे है, उस छोरी की घेटी मोच दूं, पर डर लागे समाज तै भी। नू कह देंगे, बाप तो मर गया था, काके ताऊ देख के राजी कोनी, और नू कौन देखण लग रही। अक मेरी इज्जत भी नीलाम होण ला रही है। पर तू कम तै कम सोच लेंदी मेरे बारे में, अपने बाप के बारे में तो सोचा नहीं तमने कदे माँ बेटियां ने। इतनी घरां आण दे आज, मैं बताऊंगा इसने। उड़ा ले गुलछर्रे, कितनी देर उड़ाओगी। जी, आपका बहुत बहुत धन्यवाद है, आपने मेरी इतनी मदद करी, नहीं मैं ना सांझ तै गलियां में घूमता रहूँ। वैसे आप कित जाओ हो? मेरा तो बस आगे नै घर है। आ जाओ फिर, छोड़ दूंगा आपने भी मैं। ना ना जी, मैं तो पैदल ही चली जाऊंगी, आप जाओ। आप सोचो हो ना, इसा उसा बालक कोनी मैं, बैठ जाऊं? ना ना जी, कोई ना, आप जाओ। देख लो जी, मर्जी है आपकी, मैं छोड़ देता। ना ना जी। चलो ठीक है जी। ठीक। दिमाग खराब कर दिया इनने तो। ये किते उठण बैठण जोगा कोनी छोड़ा है। क्यों बंडण लाग रहे हो? किस तै बात करो हो? अड़ै बैठी रही सोफियां पर आराम तै। ये माँ बेटी ला के घर की इज्जत नीलाम कर देंगी जमा। के बात होगी? अरे माँ तो घर ना बुलावे, नए नए यार बनावे, और छोरी गाल में कोन डटदी। इब तो हो गया यकीन, जब मैं कहा करती जब तो ना मान्या। ना, तेरा गलतफहमी है, नू ये करे है तू। चश्मे और चढ़वा लिया, डर चढ़ा रही है। ऐड बड़ा थोबड़ा खुद का कोनी रे। देखा नू बारीकी ही तै। इसका चेहरा बढ़िया छोरा का, यू मेरे गैल सही घुल मिलेगा, नू ला रही थी नू गुटर गू बतलाण। मेरा ऐसा जी करा था इसका मारूं ही ठा के ने। फिर के करूं? माँ गाम समाज वाले देखेंगे, नू कहेंगे, "देख, छोरी तो जिसी सै ना सै। हट जा, दिमाग ने शांत कर ले। बाकी थम नू तो बताओ, देख के के आए हो? सुरत आली बैठक आगे खड़े थे, मोटरसाइकिल ले रहा है, काले चश्मे, बेरा ना के गुटर गू बतलाण लाग रही थी, पहली बार देख्या मैंने तो। बढ़िया काम हो गया यो तो। इब आंदे ही उसकी रेल बना देंगे अर गेल्यां उसकी माँ की। अच्छा? और? तू आड़ै रेल बनाए जाइए, लोग थारी पटड़ी ठा ले जाएंगे। चलाओगी क्यां पै उसनै? कहावत सै या। तन्नै कहावत कहणी आवै है, इज्जत बेइज्जती का ख्याल कोनी तमनै। गांव वाले है ना, सौ सौ बात बनावेंगे, न्यू कहेंगे, बाप तो मरे गया, लेकिन काके ताऊआं नै कोई मतलब नहीं है, या छोरी कित्ते जाओ, किसे गेल्यां बतलाओ, सरेआम। नू लोग कहवेंगे तो कहवेंगे, लोगां ने के बेरा कोनी कितना ध्यान राखां दोनों माँ बेटियां का। मैं तो इसा काम करूँ हूँ, चाहे छोरी नै ना रेहड़ी आला कै ब्याह दूंगा, लेकिन इसकी रांद काटणी पड़ेगी। कोई लंगड़ा सा देख लेने, रांद कटेगी। फिर मन्नै के को फाइनल कर दिया, चाहे किसा ए मिलियो, कुर्सी बैठा चाहे आपका काम चला रहा हो, पां तै खड़ा होके चाल भी नहीं सकता हो, हमनै कोई मतलब कोनी। हमनै मतलब इतना है कि इसका माला उरै घर में घलेगी अर या चली जाएगी, अगला होता आपकी आफत नै। ठीक सै, तो उसकी माँ आगे जिक्रा ना करिए, आपे रिश्ता देख लिए अर कर दिए, कर दिया जब बता दिए कि रिश्ता कर आया मैं, भात की तैयारी करो। अर फिर देखांगा भात कुण लेके आओगा, कुण चढ़ेगा पाटड़ी पे। आप तो मरे गया, ये छापा मेरे गल में घाल गया रे। हैं, किसे दिन की भी कोनी, एक जगह तै भी नू कोनी अक आड़े तै मन्नै मदद मिल सके है। खोपरा पाट्या जा, पहलां कितनी गर्मी रही। नींबू पानी बना दूं? बना, बनू दी किम बना तो। नी, मेरे तो कुछ नहीं सूझण लग रहा, सिवाय नुकसान का। बनाऊं सूं, उनके खातर अपना दिमाग खराब करने की जरूरत ना है। माँ बेटी मनहूस हैं, इस ढूंढ में तो राजी खुशी रहण कोन दें, ना खुद रहो हैं। तेरे भाई का फोन आया था, बोला मेरी नौकरी पक्की होगी। बढ़िया बात सै या तो। सारा मजाक किरकिरा कर दिया। मैं तो सोचूं था बस स्टैंड पर दोनों मिठाई ले आऊंगा, उस तै पहलां इनके दर्शन हो गए। डबल खुशी हो जाएगी फिर। टोह लो रिश्ता, कर देंगे प्रथा। कोई बात कोनी है चाचा लीलू तै, आज शाम नै मिल लूंगा मैं। वो इन्हें कामां में रह है, तो दो गिलास पानी के प्या दे मन्नै। हाँ, ले आऊँ सूं बना। या छोरी तो ना मुंह पर कालज को जाएगी। तेरी छोरी का कर दिया रिश्ता। रिश्ता कर दिया? कद? बिना ही मेरे पे पूछे? तू लेफ्टिनेंट लग रही है, कौन है तू? जिसका तू रिश्ता करके आया है ना, उसने जन्म देण आली हूँ। जिसका तू रिश्ता करके आया है ना, उसका अच्छा बुरा सोचण आली हूँ। और जिसका तू रिश्ता करके आया है ना, उसकी माँ हूँ मैं। फिर क्या करेगी तू? सिवाय इस घर की बर्बादी के तमने माँ बेटियां ने कुछ नहीं करया। ये तो मन्ने देख्या है। देख प्रदीप, मेरे पे जो बीती, मैंने सारी बर्दाश्त कर ली, पर मैं मेरी बेटी पे आँच नहीं आण दूंगी। मौज मारेगी छोरी, ये जो मोटरसाइकिल पाओ नहीं ना यार, इन तो घणा ठीक सै, परचून की दुकान कर राखी गाम में, टांग तै अपाहिज भलां ए हो, लेकिन मोटे कमावा है, और दो माणसां में उठण बैठण की इज्जत भी है। अपाहिज? तू मेरी छोरी का रिश्ता अपाहिज गेल करके आया है? क्यों, माणस कोनी हो? अरे कमा के दो टाइम की सुथरी रोटी खाओगी छोरी। कुछ तो दिमाग तै काम ले ले, तेरे भाई की छोरी है वा, उसने न्यू धक्का मत दे। धक्का कोन देंदा, मन्ने जो करे है ना, सोच समझ के करया है। और तेरे तै घणा अच्छा सोचा है। माँ बेटियां ने कदे इस घर के बारे में कुछ सोचा है के, सिवाय बर्बादी के? अर थमने माँ बेटियां ने हंगा ला रख्या सै इस घर की तली काढण में, लेकिन मैं काढण देऊँ कोनी। जुकर कही है ना, नुआ चालना पड़ेगा। अर मेरी बात सुन ले, जो ये तेरे यारे प्यारे आया करदे ना, इब इनका ला दिए काम जो मैं, अर पीसा की तेरे पे कमी कोनी। इब मोटा खर्चा लागणा है, किसे टेंट आला तक देणे, हलवाई तक है, और तेरे तो भाती भी कोनी कोई आणिया, वे भी किराए बुलाने पड़ेंगे इतने, उन ताईं घालण के भी देणे पड़ेंगे, भाती बणन के भी देणे पड़ेंगे, और वो पैंट शर्ट भी लेंदे होंगे, के उघाड़े खड़े करेगी रे? प्रदीप, इसी बोली नहीं मारा करते। जब तने सारी बातां का बेरा है, अक मेरे भाई ना है, तो कित्ते भाती आवें थे? एक बात बताऊं, जिसी थारी नीत सै ना, उसी थारी बरकत हो रही है, ठीक सै। लेकिन मेरी बात सुन ले, इस ढूंढ में जेठा ब्याह हो, हमने भाटी चाहिए, चाहिए पाटड़ा पे। कोई साला हो चाहे, ये तेरे यार आण लाग रे तीसरे दिन है। इनका ला दे किसे का जुम्मा है, कोई काट डाला हो भी साला उरा के बैठ के रोटी खागा, हैं? कोई कट्टा कंधा प ला रहा हो भी, इनको मन्ने भी रोटी दो। इस घर में तो मीठा नाज लिकड़ै हो, जमा ए खारा कोनी लगदा। बारणे तो और भी होंगे गाम में किसे का। रोण की जरूरत नहीं है, खुशी का मौका दरवाजे पै आ रहा है, हंस के स्वीकार करे। तो तू भी बात बात का गलत है, मैं तो बड़े बड़े दुखां तै लड़ी हूँ, ये बेरा पाटेगा। ठीक सै के, याद रखिए। भगवान, के कर रहा है तू मेरी गेल? खुश रहो माई की बेटी। खुश है, ठीक सै बेटी? ना बाबा, ठीक कोना। इब तो बात थी मेरे ऊपर, मैं बर्दाश्त कर रही थी, पर इब आगी मेरी बेटी पे। उसकी जिंदगी बर्बाद होने लाग रही है बाबा। ना ना बेटी, इसी बात नहीं करया करें। मन्ने तेरे ताईं उस दिन भी समझाई थी, भगवान परीक्षा ले रहा सै। इब उस परीक्षा में तू पास होवेगी अक फेल होवेगी, वो भगवान रिजल्ट डालना चाहवे सै। हिम्मत तै काम ले, सारे काम सही बनेंगे। ऊपर आले का ध्यान कर, हिम्मत रख। इब तो हिम्मत भी जवाब देगी बाबा। आज वो रास्ता नजर आओ मन्ने, जो मैं तंग आई कई बार सोचूं थी। मेरी बेटी की जिंदगी बर्बाद होती मैं नहीं देख सकती बाबा। ऊपर आले ने जो दुख दिए है ना, तो उसका समाधान भी वो ही देवेगा। और तू जितनी हिम्मत रखेगी, उतनी ही मजबूत बनेगी। ये भगवान ने संसार चला रख्या है, इंसान की जिम्मेवारी कोन्या। वो सब ऊपर आले की जिम्मेवारी सै। किसका दुख कम करना सै, किस ताईं पापां की सजा देणी सै। तो हिम्मत तै काम ले। अर मन्ने एक बात बता, क्यां तै हो रही सै बेटी की जिंदगी बर्बाद? रिश्ता ए तो करया सै, सारे काम बाकी सै ना। आपने क्यूकर बेरा बाबा, अक छोरी का रिश्ता कर दिया? हे माई की बेटी, मैं कौन सूं कहण आला? जो दिल ने कह्या, वो जबान पे आ गया। सारे कर्म तो ऊपर आला करवा रहा है। अर तू चिंता ना करे, सारे काम सही हो जाएंगे। हलवाई भी हो जाएगा, जमाई भी सही रहेगा, टेंट भी लाग जाएगा, भाती भी आ जाएंगे। वो के कहो था उस दिन तेरा देवर, के ले रहा इस कटले में? इस कटले में सब कुछ है, दिखता कोन्या। जब टेम आवै सै ना, यो कटला सब क्यां की पूर्ति कर दे सै। मैं कित्ते तै ना ल्याया। सबका मालिक एक, वो ही देवेगा सब कुछ। देखती जा तू। बाबा, साधु संतां का तो काम है टूटे होड़ां ती हिम्मत देना, पर मैं आप पर सारी उम्मीद क्यूकर राख लूं? मन्ने पेट पाड़ के जाम राखी है, मन्ने भी करना पड़ेगा उस खातर कुछ। चिंता मुक्त हो जा माई की बेटी, सब कुछ सही हो जाएगा। इंसान तो पल पल मरे है, पल पल जीवे है। सांस छोड़ दिया तो मर गया, उल्टा आ गया तो जी गया। क्यों इतनी चिंता कर रही है? तू देखती जा, तन्ने क्यां चीज की दिक्कत ना आवे। बेटे का ब्याह बहुत धूमधाम तै होगा, सब वाह वाही करेंगे। न्यू कहेंगे, भाई, ब्याह करया तो इस छोरी ने करया। एक पानी का गिलास प्या दे माई की बेटी ने। बाबा, आपकी ये गोल गोल बात मेरे समझ में ना आती। मैं ले आऊँ पानी। भगवान धन दौलत में बरकत दे, इस घर में सुख शांति बणावे, तेरे दुख हरे। मेरा आशीर्वाद दे दिया है माई बेटी, जा। कित सै तेरा भाई? मेरा भाई आवेगा भात लेके, कोई कोन्या आवे तेरे। भात मारे तो भाई आया करे के, भात तो कोए मार दे बड्डी बड्डी। भात नुए भरया जा के, अक पाटड़े पा के खड़े हो गए और भात भर दिया। शर्म तो आती कोनी होगी, आड़े खड़ी म्हारी बेइज्जती करवाणी है सारे गाम में, वादी करवा। ए, घणी ना बोले, इसको नरसिंह भाई सै, इब आओगो देखिए भात भरना। ए माँ, तू भी बावली हो रही है, कोई कोनी आणा। वो बरसेगो, जण तो राम बरसे सै देखी। माँ। बताई राम फेरे। और वो सतयुग था, यो कलयुग है, कोई ना आवे। देखी इब आओगो, तार तो मुंह छोटो हो जागो। तै बूझा काढे है। तेरा घर क्यों संभाल लेना है? क्यों संभाल लूं? ए ताई, मैं तो न्यू कहूं सूं, इसके कहे कहे कित तै ना आया कर। कोई गीत गात कोनी आड़े, किम्मे कोनी होणा। अरे मैं इस छोरी ने भेज देंगे नुए। मैं भेज देंगे। मैं तो पहले ही कहूँ थी, मांग भरण आए जद दे के ना कर द्यो गेला, जद तो ना ब्याह करांगे, बड्डा करांगे, कर ल्यो इब। बड्डा करांगे, देखिए तो तू इब। हो लिया इब तो। हो लिया, भीतर ने कोई कोनी आणा। चले, ठा ले ओ पाटड़ा। बोलो ने। देख लो, बाट तो है भातिया की, पर आवे भिखारी चाले। ओ चाचा, म्हारे कोनी कुछ लेण देण है, अपना राह नाप ले, चल। माई की बेटी, मैं अड़े कुछ लेण ना आया, मैं तो देण आया हूँ, ऊपर आले ने भेज्या हूँ। के देवेगा बाबा? दुआ अक बददुआ, अक यो खाली कट्टा। माई की बेटी, मेरे धोरे के सै, इस कट्टे में सै जो कुछ सै, इस समय तो दूंगा। तिलक लगवाया तो पार कोन्या पड़े, रुपये भी देने पड़ेंगे। सबर कर माई की बेटी, सबर कर। तेजी का काम शैतान का, रुपये भी देंगे। 10 रुपल्ली देगा। ओहो, नू तो चुंदड़ी बिट ल्या रहा है, कुलड़ी मां तै ठा के ल्याया है के? कित तै पागी हुई कुलड़ी पै धरी? और ये तू ला दे इसी कुलड़ी में तै। ए ताई, तेरे ते कितनी बार कह रखी है, अपना आप तो वो रख्या कर, म्हारे घर में दखलंदाजी ना करे। देख ले माई की बेटी, फिर न्यू कहेगी मन्ने देखे कोन्या। यूं थोड़ी बरसा सै, नरसी। ना भाई, मन्ने रुपया की जरूरत कोनी। तू टाइम पर नकली है, असली? ये तो असली है। अरे, इस समय तो काढण लाग रहा हूँ, देख ल्यो। ये भिखारी कड़े तै ल्याया इतने रुपए? और द्यूं बेबे? भाई, तू टाइम पे पाटड़े पे आ गया, मन्ने तो यो ही बहुत है। बेबे, मैं कौन सो आवण आला? मन्ने तो जो संदेश भेजे सै, मैं तो उड़े पहुंच गया हूँ। संदेश भेज्या ऊपर आले ने, तेरी बेबे की जरूरत सै तेरी, मैं पहुंच गया। ओ, ए, आ जाओ, भीतर आ जाओ, चाय पानी पी लियो। आ जा भाई। पसार घाल दे, आ जा। पानी ल्या दे बेबे एक गिलास। अरे चलो फिर भीतर ही। आड़े ल्या दे बेबे, तिस लाग रही है। मैं ही ल्याई बाबा। खुश रहो, खूब बरकत हो थारे। ठीक है बेटी, फेर आऊंगा। बाबा। सुनो, आ जाओ ने, खाना तो खा जाओ। ऊपर आले का आदेश होगा जब।